came from Philippines. I met Dheeraj in Kuwait. Before we're working and met in a restaurant. That's why actually our love story starts in that. सात समुंदर पार अपन प्यार के पावे खातिर एक फिलीपींस के लड़की पहुंचली गोपालगंज और गोपालगंज में शादी भइल। इस शादी चर्चा के विषय बनल बा। जन वाले देख सकता है इन लोगिन स्टेज पर जन लड़की बाड़ी उहे फिलीपींस के बाड़ी। नमस्कार रुगदातनी जियो भोजपुरिया, हम राजेश। अभी शादी के सीजन चलता और हर एक जगह बैंड बाजा और बाराती दिखाई देता, लेकिन हम गोपालगंज के एक शादी के बात करतनी जौन कुछ अलग और हट के बा। अब लोग समझ तक का हट के बा तो ये गोपालगंज के फुलवरिया प्रखंड के मुरार बतराहा गांव में 18 मई के शादी भइल जौन फिलीपींस के रहे वाला दुल्हनिया से भइल बा। I came from Philippines. I met Dheeraj in Kuwait. Before we're working and met in a restaurant. That's why actually our love story starts in that. And I've been studying before in Bacolod, Zambales, as studied in business management. Yeah, working. That's it. धीरज कुमार फिलीपींस में नौकरी करत रहे। यही दौरान लड़की से प्यार होता और प्यार के हिंदू रीति रिवाज के साथ गोपालगंज में 18 मई के शादी संपन्न भइल। हालांकि फिलीपींस के रहे वाली दुल्हनिया फिलीपींस में ही पढ़ल बाड़ी और आज जन बा की गोपालगंज जिला में शादी भइल बा। गोपालगंज जिला खातिर पहली बार ऐसन शादी समारोह बा जौन चर्चा के विषय बनल बावे। हालांकि देख सकते हैं शादी के मंडप में जौन लड़की बाड़ी उहे फिलीपींस के रहे वाला बाड़ी। सात समुंदर पार अपन प्यार के पावे खातिर एक दुल्हन फिलीपींस से चल के अली और गोपालगंज में शादी भइल। इस शादी गोपालगंज में पहली बार ऐसन भइल बा जौन चर्चा के विषय बा। Myself Dheeraj Virendra Prasad. I have done my bachelor's in hospitality and tourism studies. I have been working in Kuwait, so I found her there, and then we met, we got friendship, and then we turned into relationship. Then currently I am working as a manager, handling 3-4 chain restaurants, and she's a sales मार्केटिंग की। 18 मई के शादी भइल फुलवरिया प्रखंड के मुरार बतराहा गांव में धीरज कुमार से शादी भइल जौन दुल्हनिया फिलीपींस से चल के अली और गोपालगंज जिला में शादी भइल। वीडियो रुआ ज्यादा से ज्यादा शेयर करी। वीडियो रुआ यूट्यूब फेसबुक पर देखे मिली। अगर रुआ यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो सब्सक्राइब करी। अगर रुआ क्षेत्र में कोनो समस्या दिखे तो कमेंट करके बताई। धन्यवाद।